सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज एड्स दिवस हे। जगह जगह एड्स दिवस पर जागरूकता कार्यक्रम आयोजित कैल गेल। महाराष्ट्र में मुख्यमंत्री पद लेल अभियो संशय हे बरकरार। अइसे 5 तारीख के मुख्यमंत्री पद के शपथ लेल जा सकऽ हे। वित्त मंत्री सीतारमण कहलन कि अयोध्या लेखा मिथिला में भी बने माता सीता के भव्य मंदिर। चौथा चरण के 978 सीट पर पैक्स के चुनाव आज करावल जा रहल हे। पैक्स में लोग बेसी करके पुरनका चेहरा पर जता रहलन हे भरोसा। 10 दिसंबर तक संभल में बाहरी आदमी के प्रवेश पर रोक लगावल गेल हे। पद यात्रा के दौरान केजरीवाल पर एगो युवक कोई तरल पदार्थ फेंक देलक। चक्रवात फेंगल के चलते तमिलनाडु आउ पांडिचेरी में भारी बारिश हो रहल हे। चेन्नई में एतना पानी बरसल कि हवाई सेवा ठप करे पड़ल। सीरिया के अलेपो पर विद्रोही जमा लेलन कब्जा। आयरलैंड में गठबंधन सरकार बने के पूरा आसार हे, गिनती है जारी। जॉर्जिया यूरोपीय संघ में शामिल होवे पर रोकल वार्ता, वहां हो रहल है उग्र प्रदर्शन। 125 करोड़ के लागत से गया जी में बनावल जा टेक्नोलॉजी सेंटर। कल से धम्म यात्रा शुरू होए जे 5 दिसंबर के बोध गया में आके हो जाए खत्म। जल्दिए प्रभावती अस्पताल अपन नया भवन में शिफ्ट हो जाए। 3-4 महीना में बाबा बैजूधाम के शकल सूरत में हो जाए बदलाव। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 536 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी लेल पाकिस्तान आखिरकार हाइब्रिड मॉडल लेल तैयार हो गए। एकर तहत अब चैंपियन ट्रॉफी पाकिस्तान के साथे दुबई में भी खेलल जाए। भारत पाकिस्तान न जाके अपन मैच दुबई में खेलत। कुछ बिहार ट्रॉफी अंडर 19 में बिहार के सुमन एक पारी में झटक लेलन 10 विकेट। गुकेश आउ लिरेन के पांचवा बाजी ड्रा होवे से दुनों अभी बराबरी पर हथन। पहिलका टेस्ट में दक्षिण अफ्रीका श्रीलंका के 233 रन से हरा दिलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।